अब थाने मैं विस्पत की कथा सुणाऊं। तो एक ठाकर ठकराणी हा, ठाकर ठकराणी हा जद आपके बे भीड़ ही रेंती बांगे घरे। भीड़ ही भीड़, जणा बे के अब के करां, भूख मरां, कठे जाओ नी, दिसावरां की नौकरी, जो कोई दो पीसा होवे तो धाप के खावां, दो ही रोटियां को आटो होवे गरीब, वो के खावां। तो दो रोटियां को आटो आपके घरे छोड़ गयो, ठाकर तो दिसावरां की नौकरी उठ गयो। नौकरी उठ गयो तो बे घरे दो नणद भुरजाई, दो नणद भुरजाई ना बा के नणद ने के, तू तो भाई घरे रे, तने तो कोल जाऊं नी, मैं जाऊं पाणी ल्याऊं जोड़े पर। तो वो ठाकर तो घरे कोनी, ठुकराणी पाणी ल्याण गई। तो आगे आपके जोड़े के ऊपर लुगाइयां विस्पत देवता की कथा सुणे अर विष्णु भगवान की पूजा करे, ज्यूं मैं थाने बताई है, बीं बजाई बे पूजा करे। बा बैठ गई, के भाई थे के करो? के भाई म्हे तो विस्पत देवता की कथा सुणां, विष्णु भगवान की पूजा करां। के भाई मन्ने ही सुणा दियो, मैं ही सुण ल्यूं। के भाई तू ही सुण ले। बणी सुण ली, सुण के कथा, लेके पाणी घरे आगी। के भाई आपां तो के विस्पत देवता की कथा सुणे करस्यां, लुगाइयां बहुत ही कथा सुणे के, जको बाने के मैं बानिया पूछ्यो के भई के देवे, के अन्न देवे, धन देवे, धीणो धापो देवे, अर अच्छी तरिया सुख संपत्ति देवे, घर में लिछमी आवे। जे कोई बारे गयोड़ो है, रूसे गयोड़ो है, नौकरी पर गयोड़ो है, तो वो ही आपके घरे आवे। तो घर में संपत्ति बापरे विस्पत देवता को व्रत राखणे स्यूं, विष्णु भगवान की पूजा करणे स्यूं के। तो इत्तो टप्पो कहे, भाई आपां ही करां। के हाँ भाई भाभी कर लेस्यां ना हाल्यां, अर कहे मैं सुण लेस्यूं, थे मने कथा के दियो के। तो बण तो भुरजाई तो बा कथा कवे नणद ने, नणद सुणे हंकारा दे। सुणता सुणता अर कई दिन बीत गया, तो बा आपकी विस्पत देवता देख्यो भई अब आ पण झाली खड़ी है, भूख आंगे धाप गई है। तो एक भगवो भेख करगे अर विस्पत देवता बांगे घरे आ गए। घरे आ गयो, आथण के पोर गी, काओ महाराज, कुकर आया? के भाई मैं तो रात बासो लेण आयो हूँ, रात बासो लेस्यूं, रोटी अठे जीमस्यूं। के कोई बात नी महाराज, ओटियां पर क्यों बैठ्या, मां म्हारे चौकी है, बीं पर बैठ जाओ थे। अर थाने रात बासो ही देस्यां, घर का तो म्हारे घरे कोनी, पण थे म्हारे मायत समान हो, कोई बात नी, थाने रात बासो देस्यां, रोटी देस्यां। तो बा चौकी ही बीं पर आपका मां तख्त बिछा दियो, वो तो बैठ गयो बठे, सो गयो। अर बे नणद भुरजाई मां बात करे, के भाभी, दो रोटियां को आटो, आपां एक एक रोटी खावती, आज आपां कुकर करस्यां? के कोई नी नणद, आपां पाणी पी के सो जीस्यां। अर के इयां करां, इन तो बापड़े ने जिमा दियां, भगवो भेष है, अर आपणी तो भूख ही रेसी के, आज आपां यहीं सो ज्यां। के चंगा। तो नणद भरजाइयां बात करगे पंडित ने बीने रोटी ल्या दी महाराज ने। महाराज देख्यो के भई इत्ती रोटी तो आगी, अर अब कोनी। ल्याओ बेटा पाणी। पाणी दे दियो, पी के डकार ले गए, वो तो सो गयो। सो गयो न के भाई थे बैठी के करो, थे ही जाओ घर रसोई संभालो, रोटी जीमो बेटा। के कोई नी महाराज, म्हे तो थारी के ज्ञान की बातां सुणां, अर फेर जीम लेस्यां, थे म्हाने कोई ज्ञान की कथा कह दियो के। तो वे नणद भुरजाई बैठी, के खड़ी जाओ, फेर कैस्यूं ज्ञान की बात, पहला कोनी कहूँ। थे जाओ रसोई संभालो, रोटी जीमो। के मन्ने जिमा दी, थे भूखी बैठी हो। अब दोनों नणद भुरजाई चाली, अब करां के, जाके के करस्यां के खास्यां के, आटो बित्तो ही हो, बित्ती जिमा दी। जावे तो आपके 36 प्रकार का भोजन बण्या पड़्या, चावल भात सीज्या पड़्या, कानी कानी कढ़ाइयां का मां, सारो कीं पड़्यो। के ले भाई, यो तो विस्पत देवता ही आई है कोई, आपां कथा सुणी भाई, धाप के पेट भर के जीम ली। के भाभी, के हाँ, के एक दिन और राख ल्यां तो भूख तो आपां सदा ही काढी, तो आपां तड़के तड़के चावल भात और जीम ल्यां। के ले भाई, मैं तो जाऊं। के महाराज, अब किन्ने जाओ रात ने, अठे ही सो जाओ, थे म्हारा मायत हो, थे अठे ही सो जाओ के। अर म्हे मां सो जीस्यां, अर म्हारे इयां हो जी के भाई म्हारे घरे आदमी सुत्या घर को रुखाळो है, थे सो जाओ। वो तो सो गयो, दिन के उठ्यो, चक चादरड़ी चाल्यो। के ले भाई, मैं तो अब जाऊं हूँ। तो के थे इयां करो, मने एक सबळ ल्या दियो के, जो थारे गाटो गुड़िया को खूंटो रोप जाऊं। के सबळ ल्या दी, अर गाटो गुड़िया को खूंटो रोप गयो, अर वो तो उठ गयो, अर बे जागे मां देखे तो अन्न अर धन अर लिछमी चौगुणी हो री बांगे तो, 36 प्रकार का भोजन बण रिया, गायां भैंस्यां अर सोकियां ठाट लाग रियो। ठाट लाग रियो तो आपके विस्पत देवता तो बीं कन जा पूंच्यो ठाकर कने। सूते ने सपनो आयो के तू अठे के करे भाई, 12 साल हो गया, तेरे घरे के बहन अर लुगाई है जकी के बिण बणी बैठी है, दो रोटियां को आटो छोड़ गयो तेरे घरे जाके। के ले भाई, दिन के सपनो आ गयो मने, मैं घरे जीसूं कवे। तो वो तो चाल्यो ठाकर तो घरे आयो। घरे आयो तो आगे देखे तो सोकियां आगड़ा ठाट लाग रियो। के ठुकरानी का, के तो ओ के जादू रच्यो है? के महाराज, मैं तो कीं जादू को रच्यो नी। के तो बाई, थारो इतो धन कियां होयो, तू बता। के बिया, मैं तो है नी जकी दो रोटियां आटो और बो ही दो रोटी पो लेती, दो ही खा लेती, एक एक रोटी नणद भरजाई। अर भाभी पाणी ने गई ने पूछो। न के मैं गई पाणी ने, जोड़े पर लुगाइयां विस्पत देवता की कहाणी सुणे, विष्णु भगवान की पूजा करे। बा देख गई, अर मैं आगे बियां ही पूजा करनी शुरू कर दी। अर बियां ही मैं तो नणद भरजाइयां कथा सुणनी चालू कर दी के। अब मैं बा कथा सुणता सुणता अर एक महाराज आयो छोटो सो, अर हो वो विस्पत देवता ही के, मने कोनी ठा पड़्यो। वो आगे रातन के पोर की बैठ्यो ओटियां पर। मैं कह्यो, भाई मां म्हारे चौकी है, बीं पर बैठ जाओ, आदमी तो म्हारे घरे कोनी, पण थे म्हारा माईत हो, अर थे म्हारा रक्षा करण आळा हो, थे अठे बैठ जाओ। अर के भाई मैं रोटी जीमस्यूं। के थाने रोटी जिमास्यां। महाराज दो रोटियां आटो, वो तो मैं पोगे अर बाने घाल दियो के, अब मैं के खावां? तो नणद भरजाइयां यां स्वांज करियो, आपां पाणी पी के ही सो जीस्यां। अर ओ भगवो भेसाळो, इने तो भूखो के जाण दे, इने जिमा द्यां। तो बे दो रोटी खा के अर पाणी पी के डकार ले ली, वो सो गयो के। वो जाण लाग्यो जने मैं कह्यो, महाराज, आज आज और बैठ्या हो, ना जाओ, म्हारे ही घर का रुखाळा हो थे, म्हारे घर का घरे कोनी। के भाई रहणे को ब्योंत तो कोनी हो, पण थे कहस्यो तो मैं रह जीसूं के। तो वो सो गयो। मैं तो जागे रसोई में देख्यो तो 36 प्रकार का भोजन बण रिया, चावल भात सीज्या पड़्या। मैं तो धाप धाप के पेट भर के नणद भरजाई जीम ली अर सोगी। दिन के उठ के देखां तो अन्न धन लिछमी म्हारे तो घर में चौगुणी लाग गई के। तो के जांतो के बाई मने सबल झला दे। मैं सबल दे दी, गांठ उघड़ियो, खूंटो रोपूं तेरे, तेरे धीणो आ जी। तो गायां भैंस्यां भाई बो ही दे गयो, मने तो ठा कोनी कुण हो कुण ना हो, को वो विस्पत देवता हो। अर थे विष्णु भगवान की पूजा करी अर विस्पत देवता का व्रत करया, तो थाने विस्पत देवता टूठ गयो के। तो वा इयां करगे अर बहन ने सासरे घाल दी, धन दौलत देगे, कई दिन गया, ठाठ हूं खावे, ठाठ हूं रहे। के ले रे, ये बहन हूं मिल आवां जागे, तो के बहन के सागे कोई गुरबत करी आवां। वो चाल्यो, चाल्यो तो आगे हळी हळ बावे, हळ बावे जना के आ रे भाई के ठाकर, होको पाणी पी ले, बैठ जा। के भाई पहला कोनी बैठूं, होको पाणी जद पीऊं, मेरे विस्पत देवता की कहाणी को पण है, मने विस्पत देवता टूठ्यो, जे विस्पत की कहाणी सुण लियो तो मैं थारे होको पाणी पी ल्यूं के। के चाल तेरो काम कर, मैं तो बेला कोनी, ओड़े न ओड़ो कोनी आवड़े। अर मैं है बस बरसेड़ो रोणी सूके, मैं तो म्हारी बिजाई करस्यां। और घणा ही लाधेगा तेरे वर्गा आगे, सुण ले, कह दी के। वो चाल पड़्यो, चाल पड़्यो तो लारियों आपके हळ पंजाळी से टूट गया, बळद को दुखे पेट, लोट पटोळा खावे, आगा एक हाळी हळ और बावे। का रे ठाकर, होको पाणी पी ले, बैठ जा। के भाई होको पाणी तो पी लियो, मैं मेरे विस्पत की कहाणी को प्रण है, जे थे कहाणी सुण लियो तो मैं आराम कर ल्यूं, होको पाणी पी ल्यूं। के एक कोनी चार कह दे भैया, बळद ही आराम कर लेगा, मैं ही आराम कर ल्यूंगा। इतने न भात आळी आजी तो आपां रोटी खा ल्यांगा के। तो कह, ले भाई कह दूंगा। तो ठाकर तो विस्पत देवता की कहाणी कह दी, बां सुण ली, बे होको पाणी पीण लाग गया। इतने न भात आळी आ गई, कह ले भाई ठाकर रोटी खा ले, अब तो तेरी कहाणी को परणो, कहाणी मैं सुण ली, अर तू रोटी खा ले, फेर जाई भूखो ना जा। बां रोटी खा ली। तो सोने की सींगटी, रूपे का खुरिया, अर सब हळ पंजाळी सोने रूपे का ही बण गया, बिंगा तो लारे मोती उगण लाग गया। तो बिंगे तो जके कहाणी ना सुणी, जके के तो कोई कोई दाणा उगर बई बळ ज्यर बे हळ पंजाळी सही टूट गया। तो वो आयो बी अगले हाळी कने, के भाई तैं के जादू करियो, तेरे तो मोती उगे, हळ पंजाळी बळद सै सोने रूपे का बण गया, मेरो बळद लोट पटोळा खावे, पेट दुखे, हळ पंजाळी सै टूट गया, दाणो बीजेड़ो मेरो उगे कोनी। के भाई वो ठाकर के परण हो, विस्पत देवता की कहाणी हो, तैं सुणी कोनी। जद विस्पत देवता करोप गयो तेरे पर, बा कहाणी सुण ली भाई तेरो बळद सही हो जेगो, अर तेरी हळ पंजाळी सण जेगा। अर मैं भाई सुण ली, मैं कह्यो एक कोनी चार कह दे, तो मैं बिंगी प्रेम ऊं कहाणी सुण ली, बण होको पाणी पी लियो, बळदां आराम करियो, मैं करियो, बाद में भतवार आई, मैं रोटी खा ली। रोटी जिमा के बिने घाल दियो, पेट भर के वो चाल पड़्यो। आगे गयो बहन कने, बहन कने गयो ने कहा, भाई, भाई, आ 12 साल हूँ आयो है, जो बैठ भाई, रोटी जीम, होको पाणी पी, चा पाणी पी, आजा बैठ बहन भाई, गुरबत करस्यां। के भाई, पहली मेरे विस्पत देवता की कथा को परण है, मेरे विस्पत देवता की कथा सुणे तू, तो मैं रोटी पाणी खाऊं, अर होको पाणी पीऊं, तेरे कने विश्राम करूं, नीस भाई मैं कोनी खाऊं, के इयां ही उठ जीस्यूं। तो के भिया सुण लेस्यूं? के भाई भूखी होणी चाहिए, भूखो ही मैं और भूखी तू होणी चाहिए। के भाई रोटी तो मैं जीम ली भिया, 12 बज गया, मने के ठाओ मेरो भाई आसी। तो के मैं गाम में जाऊं, बेरो ले गया हूँ, सारे फिर ली, कठे ही कोनी लाध्यो कोई। सारा ही कहे भाई मैं तो रोटी खा ली, मैं तो रोटी खा ली। गाँव बाहरले पासे एक बूढ़ड़ी, बिंगा एक ही बेटो, वो ही बीमार पड़्यो, नैणां की नींद उड़ गई, अर काळजे की भूख उड़ गई, बा पेटी के पड़ी बी बेटे के ऊपर। तो कहे बूढ़ड़ी तू भूखी है के धापी? के भाई के धापूं, एक ही बेटो हो, इयां मांची में पड़िया सांसां पर है, आंख्यां की तो नींद उड़ री है अर पेट की भूख उड़ री है, मैं तो भूखी ही बैठी हूँ। तो के भाई मेरो बाप आए है, के विस्पत देवता की कहाणी को परण है, अर भूखा ने कहाणी कहे, तू जे विस्पत देवता की कहाणी सुण ले तो भाई मैं तेरे कने लियाऊं। के भाई मैं छोड़ के तो जाऊं कोनी, अर अठे लिया, अर कहाणी एक कोनी चार सुण लेस्यूं, मैं तो बिपता में पड़ी हूँ फसेड़ी का। पण सुण ल्यूं भाई, के ठा मने ही भगवान जी उठ जे तो। तो बा गई भाजी भाजी, के बाबा एक बूढ़ड़ी है, बिंगो बेटो बीमार है, बा भूखी है, बी कन चालो तो थाने थारी कथा सुणा ल्याऊं के। तो चाल भाई, बा बेटी आ गया, आ गया तो कहे बूढ़ड़ी मेरी कथा सुण लेगी, हंकारा दे देगी? कहा महाराज सुण ल्यूंगा, हंकारा दे देस्यूं। तो आपके बा बूढ़ड़ी हंकारा दे बेटा की छाती पर हाथ मेल राख्यो। अर आधी कहाणी कही थोड़ी सी के इतने बेटा तो आंख खोली अर पासो फोर लियो। थोड़ी बहुत कहाणी रही, इतने के माँ मने भूख लाग री है, मैं रोटी जीमस्यूं, कोई दलियो दलियो घोळ दे मने, अर मने भूख लाग री है कहे। तो बण सारी कहाणी कह दी कथा, इतने बेटो तो बैठी हो गयो। कह ले भाई महाराज, तू आच्छी घड़ी आयो, मेरो बेटो बैठो हो गयो, अर ई विस्पत देवता का मैं ही व्रत करूंगा, अर मन्ने बता दे, अर मैं ही इंगी कथा सुणूंगा, अर इंगो पाठ पूजा करूंगा मैं। तो हे भगवान, बिंगो बेटो बंचायो नी, बिस्यो सब को ही बंचाइए विस्पत देवता। जिस्यो बिने ठाकर ने टूठ्यो नी, बिस्यो सब ने टूठी, सुणता ने, हंकारा देंता ने, कहता ने, सारा ने अच्छी तरिया।